कराची साइड सुपर हाईवे थाने जे हद नूर मोहम्मद ॻोठ में 4 ॾींहं अॻु फुरमज़ाहमत ते क़तल थी वियल पोरियत महरम अली बुरफ़त जा कातिल गिरफ़्तार न थी सघिया। मक़तूल जे वारसनि मोहम्मद बुरफ़त, नबी बख्श बुरफ़त, मुनवर बुरफ़त, धनी बख्श बुरफ़त, रमज़ान बुरफ़त ऐं ॿियनि जी अॻवाणी में पुलिस जी नाअहली ख़िलाफ़ हथनि में प्ले कार्ड खणी सख़्त नारेबाज़ी कई। उन मौक़े ते वारसनि जो चवणु हो त SHO साइड सुपर हाईवे राणा हसीब 2 ॾींहनि में नौजवान जा कातिल गिरफ़्तार करण जी यकीन ॾियारियो हुयो, पर मुसलसिल 4 ॾींहं गुज़री विया आहिनि पर पुलिस मक़तूल जा कातिल गिरफ़्तार नाहे करे सघी। पुलिस खे सभु कुझु ख़बर हुजण बावजूदि हिन महल ताईं कातिलनि जो सुराख़ नाहे लॻाए सघी। पुलिस सिर्फ़ कब्ज़ा माफ़िया जी सरपरस्ती में पूरी आहे। हिते नओं हर SHO पंहिंजी कारकर्दगी बहितर ॾेखारण लाइ कारवायूं कंदो आहे। उन खां पोइ अवाम खे चोरनि ऐं फुरनि जे रहमो करम ते छॾियो वेंदो आहे। हुननि सुप्रीम कोर्ट, सिंध हाई कोर्ट, IG सिंध, एडिशनल IG SSP ओभर ख़ान नाहक क़तल थियल मोहरम बुरफ़त जे क़त्ल में मुलविस जवाबदारनि जी गिरफ़्तारी जो मुतालबो कयो आहे।